जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त नया वीडियो अउ नवा चैनल में फिर एक बार स्वागत। अउ जैसे मया दुलार पुराना चैनल में देत रहेव ना, वैसे यहू चैनल में दुहू, काबर कि नवा दिन, नवा साल अउ महीना बोलथे ना, वैसने नवा चैनल में अउ नवा वीडियो सिखाहूँ या दिखाहूँ, अउ सीखना है नया नया बात अउ नया नया जगह के जानकारी लेबो। त नवा वीडियो ऐसे बनात हन, मोर जानकारी नहीं रहिस हे, सर मन बताइस काली 1 तारीख के इसी, तो 1 तारीख में अकचका गेंव, वाह, ऐसे के। त उही 1 तारीख का पता है, 1 नवंबर 2000 के दिन छत्तीसगढ़ हा बनिस, है ना? त सबो झन मिल के तिहार ला मनाए। वैसे तिहार फिर कल है, मतलब कि आज शूटिंग करत हन त काली बर है, है नहीं? उही हाल में ये सब चीज़ है। त ज़्यादा कुछ नहीं बताओ, जैसे वीडियो पुराना चैनल में देत रहे मया दुलार, वैसे यहू चैनल में दुहू। अउ स्वागत है आर राम व्लॉग में। त संगवारी मन तो बाद में मिलबे करही, त लेकिन ये न्यूज़ चैनल टाइप के थोड़ा से बना पात हूँ 5-10 मिनट बर। अउ एती लइका मन झंझट कर देथे ना, त काला बना पाहूँ। वो जगह जगह में बैठे रहे हूँ, तो मोर जगह है, वो जगह बना पात रहे हूँ। त ये नया डिस्प्ले पीछे साइड ला देखत हो ना, हाँ, वो जगह फिर नया वीडियो। त संगवारी हो, स्वागत अउ अभिनंदन अउ गाड़ा गाड़ा बधाई भाई। अउ का है, अउ ये नवा दिन आत हे, तेकर अउ गाड़ा गाड़ा बधाई। त जानकारी लेथन ये वीडियो मा, आवव सबो संगवारी मन। अउ का कथे एमा बतात बतात ना हफरासी घलो लाग जथे पगला। का है ना, 10 ठन काम। अभी काली परन दिन हमन हा एक ठो शूटिंग करके आहन, उही हमें मतलब वीडियो मिक्सिंग के कारोबार चलत रहिस। त